अभी मजा आएगा ना भिड़ू। का मजा आही बे बटवा? का मजा आही बे? ए, छत्रपाल। कैसे हो गया बे? माइक ला कैसे कोंदा लड़का कर दे? साला पूरा नीचा। हेलो। तर बाई, तर बाई। हाय के थन, बाई के थन। मोर बड़े बाई अस गा। अबे, ज्यादा पीछे तन भाई जगह बाई के थन बे। तर बाई, ते आजकल बहुत स्वार्थी हो गए राजा। कैसे स्वार्थी हो बे? ते एके एके झन दारू काबर पीथस कका? अबे बटवा, तोर हाथ में धरे ते जूस हे बे। मैं तोर बर लाय हंव कका। अच्छा, मोर बर लाय हस मोर बटवा भाई। तर बाई। धन्य हे मोर आत्मा। भारी खुश हो गे बे। काबर खुश नहीं होबे तारा भाई, ते चारों मुड़ा चमकथस तारा कस चक चक चक। अरे मन्ना, मैं तारा है ना बे। तुम क्या जानोगे बे? दिमाग से दिखते हो बे। मैं दिमाग का तो, हाँ वो दीदी। काकी, ए काकी। नशा होगे का बे? काकी, मैं हा दिमाग कस दिखथंव। तैं दिमाग असन नहीं दिखस। तैं ना। तर बाई। अरे, ए बटवा। तैं ना, तैं कवासी लखमा असन दिखथस। हाँ जी, मैं कवासी लखमा हूँ, मैं जेन हूँ ना दारू वाले मंत्री हूँ, आबकारी मंत्री हूँ ना जी, कवासी लखमा। तर बाई, तोर आँखी ढेरवा कैसे होगे कका? अरे, मोर आँखी तोला ढेरवा दिखथे बे। मैं मर जातेंव दाई। भौजी भाग गे का मोर भाई? मैं काजी के रइहूँ तारा भाई। अइसन का दुख होगे मोर बटवा भाई? तारा भाई, तोर आँखी कैसे पचवा होगे राजा? ए, साले, मोला पचवा दिखथे बे। ए, देख, फैशन बे, फैशन। ओ! तुम क्या जानोगे बे? 80 रुपये के दारू पीने वाला लोग। Fashion, fashion. Fashion बे, फैशन। साला, तुम क्या जानोगे बे? का जानहूँ भैया, मैं दारू में बूड़े रहिथंव, तेन ह राजा। सुन ना बे। काय? मैं जब भी पीथंव बे बटवा मोर भाई। दारू ला? हाँ बे। हाँ। त मोला बिक्कट सुरता आथे बे। काबर नहीं आही तारा भाई, 56 दिन के बाहर में निकले हस, भौजी के सुरता आही गा। भौजी के सुरता नहीं बे, वो तो मोला रोज फोन में बात करथे बे बाटू। आए? लेकिन वो गाना के सुरता बिक्कट आथे बे। का गाना के बे? ओ, जीना है तो पीना। वीरेंद्र चतुर्वेदी, वीरेंद्र चतुर्वेदी, वीरेंद्र चतुर्वेदी। ए दे जाने मोर भाई। लेकिन तारा भाई, तैं मोर दिल के बात ला नहीं जानस राजा। तोर फीलिंग ला मैं नहीं समझूं तो कोन समझही? नहीं समझस बाबू, बताहूं तभे जानबे। बता ना भाई। काकी। ए साले, हो गया का? काकी, ए मंच में अगर मोर से कोनो जलथे, अउ काबर जलथे ना, उही बताही। ए मंच में मोर से कोनो जलथे, तो सबसे बड़े जलन हे ना वीरेंद्र चतुर्वेदी हे। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? बहुत चीज तकलीफ हे बेटा छत्रपाल, ते चुप रहा अभी धीरे धीरे। अउ काबर जलथे बताओं मैं? आज तक मोर 9 साल हो गे ए टीम में चलत, कोनो टूरी ला आंख उठा के देखथंव, ए, ए ऋषि, ते मत देखे कर यार, ते बहुत अच्छा आदमी। अबे, बने कहिथे बे साले दरुहा भंगवा। माय फुट। साले दरुहा भंगवा। मैं भी नौजवान हूँ यार। सुन ना। तोर सकल ला देखबे भैंसा मुखे, तोला टूरी हा देखही बे। हाँ, वो मैं स्मार्ट। ए काकी, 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 मैं स्मार्ट नहीं, टूरा टूरा मिलथे रे। काकी, मैं टूरा टूरा नहीं, काय बोलथे का? अबे, सकल ह बने नइ हे त नइ हे, थोकन बने रेंग के गोठिया ले बे। मैं थोड़ा ना लाइन ऑफ हो गे हंव राजा। आना। तभे तो कहिथंव रे। काय कहिथस गा? तोर दारू ह गंवात हे। शराब का सेवन करना सेहत के लिए हानिकारक है। इससे किडनी, लिवर, कैंसर जैसे खतरनाक बीमारी हो सकते हैं। हमारा उद्देश्य किसी को ठेस पहुंचाना या नुकसान पहुंचाना नहीं है। हमारा उद्देश्य केवल और केवल मनोरंजन कराना है। आप यह कार्यक्रम मनोरंजन की दृष्टि से देखें, एंजॉय करें। धन्यवाद। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रमीला हे। ए मोरे गांव के मीना हे, अरे पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना। पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना हे। मोरे गांव के मीना हे। अरे पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना। पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना हे। अरे चार दिन के जिंदगानी ये मस्ती म उड़ा ले रे। खा ले पी ले आनी बानी थोकन नाम कमा ले। खा ले पी ले आनी बानी थोकन नाम कमा ले। अरे चार दिन के जिंदगानी हे मस्ती म उड़ा ले रे। खा ले पी ले आनी बानी थोकन नाम कमा ले। खा ले पी ले आनी बानी थोकन नाम कमा ले। जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना हे। मोरे गांव के मीना हे। अरे पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना। पैसा हे ता आघू करिश्मा, आघू करीना हे। अरे तैं दीवाना, मैं दीवाना, दोनों के दीवानी। खाके डरही हमला संगी पैसा हे जवानी। खाके डरही हमला संगी पैसा हे जवानी। अरे तैं दीवाना, मैं दीवाना, दोनों के दीवानी। खाके डरही हमला संगी पैसा हे जवानी। खाके डरही हमला संगी पैसा हे जवानी। जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना हे। मोरे गांव के सीमा हे। पैसा, पैसा, पैसा। अरे पैसा हे ता आघू करिश्मा, पाछू करीना। पैसा हे ता आघू आगू करिश्मा, पाछू करीना। अरे पैसा गे त आगू करिश्मा, पाछू करीना। अरे पटवा। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अबे बंद करो तुंहर दारू के अड्डा। अबे बटवा, भोसका तोर चड्डा। तभे तो कहिथंव रे। अरे मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। अरे मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। अरे छोड़ दिही जिनगी के डेरा, अरे छोड़ दिही जिनगी के डेरा, अरे छोड़ दिही जिनगी के डेरा, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। अरे मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू गा, छोड़ दिही जिनगी के डेरा। ए पटवा। अरे चार दिन ले मउहा ला हड़िया म सरोथे। अरे चार दिन ले मउहा ला हड़िया म सरोथे। अरे ओइसने सरोई दिही तोला। झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। घर परिवार बर्बाद हो जाही बटवा। तोर कुकुर मन ना पतरी चाटत रही नहीं तो। हाँ। अरे चार दिन ले मउहा ला हड़िया म सरोथे, चार दिन ले मउहा ला हड़िया म सरोथे, ओइसने सरोई दिही तोला, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। अरे मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू गा, छोड़ दिही जिनगी के डेरा। अरे मउहा के करम डार बेला, झन पीबे दारू रे, छोड़ दिही जिनगी के डेरा। रामफल नवरंगे बोरवे।